بسم الله الرحمن الرحيم الحمد لله كما ينبغي الجلال وجهه وعظيم سلطانه والصلاة والسلام على نبينا محمد وآله. هي असांजो برنامج التأملات القرآنية जेको अल्लाह ताला असांखे हुकुम करे थो त अफला यतदब्बरून القرآن. ही क़ुरान खे छो नथा पढ़नि, छो नथा सम्झनि, छो नथा हिन जा ख़ज़ाना खोलनि, छो नथा हिन जा मौजिज़ा कढनि ऐं सम्झनि ऐं सम्झाइनि ॿियनि खे. त अल्लाह जे हुकुम सां असांजे हीअ जेके अॼु आयत आहे असांखे हीअ पहिरियां ॿुधायूं त असांजो 106 हिसो आहे. 106 हिसो आहे तअम्मुलात क़ुरानिया. ऐं अॼु जेके असांखे आहे आयत उहा सूरत नहल 96 में आहे. अल्लाह ताला चए थो मा इंदकुम यंफद व मा इंदल्लाहि बाक़. जेको तव्हां वटां खपी वेंदो ऐं अल्लाह वटि जेके आहे उहो अणखुट आहे. इन आयत जो असांखे थोरो तअम्मुल ऐं तदब्बुर करिणो खपे त असांखे ॾिसो न कहिड़ी शइ बि जेकी हूंदी त उहा खुटण जहिड़ी आहे. जेकी शइ बि आहे त अल्लाह ताला चए थो मा इंदकुम यंफद, जेकी शइ तव्हां वटि आहे खुटण वारी आहे. व मा इंदल्लाहि बाक़, ऐं जेकी अल्लाह वटि जेकी शइ आहे उहा बचण वारी आहे, अणखुट आहे, उहा न आहे खुटण वारी. उन खां पोइ अॻिते आयत जेकी पूरी आहे वलनजज़ियन्न अलज़ीन सबरू अजरहुम बिअहसनि मा कानू यअमलून. ऐं उन खां पोइ अल्लाह साईं चए थो जेके वलनजज़ियन्न उन्हनि खे मां उन्हनि खे सवाबु घणो ॾींदुसि ऐं उन्हनि खे अजर अज़ीम ॾींदुसि. कहिड़नि खे अलज़ीन सबरू, जेको सब्र था कनि. वल्लज़ीन सबरू अजरहुम बिअहसनि मा कानू यअमलून, जेको अमल पाण कनि पिया उन्हनि खां वधीक मां उन्हनि खे ॾियण वारो आहियां. उलमा तफ़सीर चवनि था त जेॾीमहिल अल्लाह ताला इहे आयत जेॾीमहिल चए थो मा इंदकुम यंफद व मा इंदल्लाहि बाक़, जेको तव्हां वटां खुटण जहिड़ी शइ आहे ऐं मूं वटि बचण वारी रखणु अणखुट आहे. उन खां पोइ चए थो अल्लाह साईं चए थो मां अलज़ीन सबरू, उन्हनि खे मां वलनजज़ियन्न, उन्हनि खे अजर मां अज़ीम ॾींदुसि जेके सब्र कंदा. इन जो मक़सदु आहे त जेकी तव्हां वटि शइ खुटी वेंदी पोइ वरी तव्हांखे तकलीफ़ थींदी, तव्हांखे ॾुखियाई थींदी, तव्हां बुराइनि में ॾुखियनि टेम में पइजी वेंदव, पर तव्हांखे उन खां पोइ छा आहे सब्र करिणो आहे. छो जे आयत खे सम्झंदासीं मा इंदकुम यंफद, जेको तव्हां वटि खुटण वारी शइ आहे, मा इंदल्लाहि बाक़, जेके अल्लाह वटां उहा अणखुट आहे. वलनजज़ियन्न, उन खां पोइ अल्लाह साईं चए थो मां उन्हनि खे अजर अज़ीम ॾींदुसि अलज़ीन सबरू, जंहिं सब्र कयो. यानी इन आयत मां असीं छा था सम्झूं, कीअं हुन जी तअवील कंदासीं, कीअं तफ़सीर कंदासीं, कीअं हुनखे सम्झंदासीं. त अल्लाह साईं चए थो जेके तव्हां वटि पैसा आहिनि, मिसाल हिकिड़ो दुनिया जो ॾियो था त इंसान दोस्तनि खे सम्झ में अचे त जेके तव्हां वटि मां तोखे दुनिया ॾिनी आहे, पैसा ॾिना आहिनि, तोखे अॼु ₹1,00,000 आहे, तूं ॾाढो ख़ुशि आहीं, लख सां खाई सघी थो, पी सघी थो, घुमी सघी थो, अची वञी सघी थो, भला लटा पाए सघी थो, त तूं ख़ुशि आहीं ॾाढो. ऐं माण्हुनि जे अॻियां मथे मुंहुं करे घुमंदे, माण्हुनि खे मानी खाराईंदे, होटलुनि ते चांहियूं चाढ़ींदे, ठीकु आहे तोखे अॼु आहे ख़ुशि आहीं. पर जेॾीमहिल इहे खपी वेंदा त पोइ तुंहिंजो छा हाल थींदो. मा इंदकुम यंफद, जेको तव्हां वटि आहे खपी वेंदो. खपी वेंदो त यानी इन्हनि जो जेॾीमहिल तव्हांजो जेको अल्लाह साईं तव्हांखे पैसो ॾिनो हो खपी वियो त पोइ तव्हां इन खां छा थींदो, अल्लाह वटि जेके अणखुट शइ इहो उन खां पोइ चए थो मा इंदल्लाहि बाक़ वलनजज़ियन्न. अल्लाह साईं उन खां पोइ डायरेक्ट चए थो त मां उन्हनि खे अजर अज़ीम ॾींदुसि जेको सब्र कंदा. सब्र कंदा त हाणे मूं वटि जेको पैसो खपी वियो, मूं वटि जेकी शइ हुई अन्न हो खपी वियो, मूं वटि जेकी दौलत हुई वई हली, मूं वटि जेको औलाद हो मरी वियो, या परे थी वियो, या कहिड़ी बि तकलीफ़, मूं वटि सिहत हुई, सिहत ख़तमु थी वई, मां हींअर कमज़ोर आहियां, मां हींअर पोढ़ो आहियां, मां हींअर हली बि नथो सघां, मां हींअर मस्जिद ते नथो वञी सघां, मूंखे हींअर रोज़े रखण जी ताक़त न आहे, मूंखे हज वञण ते ताक़त न, छो जो दुनिया जी शइ खुटण जहिड़ी आहे. त इहो अल्लाह साईं इन खां पोइ छा असांखे डायरेक्ट चए थो वलनजज़ियन्न, मां उन्हनि खे अजर अज़ीम ॾींदुसि. अल्लाह साईं हिते असांजा का मुसीबत मेन शइ कोन ॿुधाई त माल अथई, सिहत अथई, या कहिड़ी शइ खुटी वेंदी, पर अल्लाह साईं हिते डायरेक्ट चयो अलज़ीन सबरू, जेके सब्र करण वारा. यानी उलमा चवंदा इन खां पोइ तव्हांखे तकलीफ़ ईंदी, तव्हांखे दौलत ॾींदुसि वरी खसींदुसि, तव्हांखे सिहत ॾींदुसि वरी खसींदुसि, त मां ॾिसां त केरु सब्र करण वारो. तव्हांखे का सीट सियासी या को पावर या पुलिस वारो आहीं, या ऑफिसर आहीं, या वॾेरो आहीं, वरी उहा शइ खसिजी वई त हाणे तोखे छा थींदो, हाणे तोखे तकलीफ़ कहिड़ी ईंदी, हाणे तोखे ज़रूरी आहे तकलीफ़ ईंदी.
पहिरियां तुंहिंजी इज़त वारे, हाणे केरु इज़त कोन थो करे, हर गमी जिथे किथे माण्हू तोखे सलाम कंदा, हाणे केरु तोखे मिले बि कोन थो, तोखां सीट खसिजी वई, जंहिं सीट ते वेठे उहा ख़तमु ॿिए कंहिंखे थी वई, तुंहिंजी इज़त वई माण्हू वटि, पर अलाह वटि कान वेंदी हिकिड़े शर्त सां, अल्लज़ीन सबरु, जे सबुरु करण वारो हूंदो। अलाह तो ॾिनी वरी तूं बि ॾेई सघी थो, छो जो आख़िरत में अलाह साईं इन खां पोइ रहम बि अहसनी मा कानू यामलून, इन टाइम में अलाह साईं चए थो जे सबुरु कंदो त असां अलाह ताला चए थो क़यामत ॾींहुं मां उन्हनि खे भले में भलो सवाबु, भले में भलो अजुरु ऐं भलायूं हुनखे ॾींदुसि जेके उन टाइम में उन्हनि अमल कयो। हाणे हिते उलमा तफ़सीर चवनि था छो जे उन टाइम में अमल जेॾीमहिल तूं सीट ते हैं, वज़ीर हैं या अमीर हैं या वॾेरो हैं या ऑफिसर हैं, त उन टाइम में तूं अमल कहिड़ो कयो, उन भलो जे अमल कयो हूंदी ऐं उन खां वरी तूं उहा शइ तोखां खसिजी वई, तूं सब्र कयो, वरी उन जो तोखे क़यामत ॾींहुं भलो सवाबु मिलंदो, जेको उन टाइम में जेॾीमहिल तूं फुल पावर हैं, पैसो ही, वॾेरो हैं, पुलिस वारो हैं, या तूं सीट कंहिं हुकूमत जे सीट में हैं, त उन टाइम में तूं इहो अमल भलो कयो त उन जो तोखे अजरहम बि अहसन मां कानो, जेको तव्हां भला में भला अमल कया उन टाइम में, उन जो टाइम उन अमलनि जा तोखे भले में भले तोखे मोट क़यामत जे ॾींहुं अलाह साईं चए थो मां तोखे ॾींदुसि। इन जो उलमा चवनि था त जे उन टाइम में, इन जो टाइम में जेॾीमहिल तोखे पैसा हुआ, जेॾीमहिल तोखे फुल पावर हो, त उन टाइम में तुंहिंजो भलो अमल न कयो त तोखे उन अजुरु न मिलंदो, छो जेॾीमहिल अलाह साईं तोखां इम्तिहान ॾेई ऐं वठंदो आहे त हाणे तोखे पैसो आहे, हाणे तूं निमाज़ पढ़ी थो या न, हाणे तूं रोज़ा रखी थो या न, हाणे मुंहिंजे चवण ते आहीं या न, हाणे मुंहिंजे नबी जी सुन्नत ते आहीं या न, हाणे तौहीद ते आहीं या न, या तूं इन पैसनि सां वञी यानी दरगाहुनि ते वञी पिड़ थो विझीं, या उते वरी देगियूं थो लहीं, या उते वञी ढोर थो कुहीं, छा थो करीं, छो जो इम्तिहान वठंदो आहे अलाह साईं जेॾीमहिल इंसान खे ॾींदो आहे त हाणे छा थो करे, हाणे नशो आहे न इंसान खे, हाणे इन नशे में कहिड़ो हू अमल थो करे, ग़रीब हूंदे त ओॾीमहिल त तूं सभु को इंसानु अलाह ॾे मोटे थो, उन जो कुदरती फिरी अलाह जे दर ते किरंदासीं, इहा हिकिड़ी इंसान जी जिबिल आहे, हिकिड़ी यानी हिकिड़ो मेन शइ आहे त इंसानु जेॾीमहिल ग़ुरबत में पइजी वेंदो, ॾुखियाई में पइजी वेंदो त अलाह जे दर ते किरंदो, उहो ख़ालिक असांजो मालिक उहो कंहिं ॾे वेंदासीं, उन ॾे वञिणो पवंदो असांखे, त उहो त हिकिड़ी आम शइ आहे, पर जेॾीमहिल तूं फुल पावर में हे, ताक़त में हे, पैसे में हे, त उन टाइम में अमल कहिड़ो कयो, जे भलाई कई, कंहिं मदरसा खोली, क़ुर जा मदरसा खोली, उस्ताद रखी, उस्तादनि खे पघारूं ॾिनई, मस्जिदूं ठारायई, अलाह जे घरनि जी तामीरात कई, अलाह जे घरनि में क़ुर वठी रखियई, नलका ग़रीबनि खे हणी ॾिनई, या पाड़े वारनि ग़रीब जेके उन्हनि खे मदद कई, या उन्हनि खे लटा ईद ते वठी ॾिनई, या उन्हनि खे राशन महीने में तूं पहुचाई, इहा भला अमल उन टाइम में जेॾीमहिल तोखे ताक़त हुई या न कई, जे इहे कई त इन जी आयत जी हिन में तोखे आख़िरी मिलंदी त मा इंदकुम यंफद व मा इंदल्लाहि बाक़ वलनजज़ियन्न अल्लज़ीन सबरू अजरहुम बिअहसनि मा कानू यअमलून, जे भला जेके उन्हनि जा अमल हूंदा उन टाइम जा, उन जो अजर अज़ीम अलाह साईं चए थो मां हिननि खे ॾींदुसि, हिननि खे इन जो त इहे उन टाइम जा जेके हिन जा अमल हूंदा उन जो हिसाबु भलो जेको हूंदो उन जो ओतिरो उनखे सवाबु मिलंदो। इन जो इहो मक़सदु इहो इन में थिए थो त इंसानु जेॾीमहिल अलाह साईं जेॾीमहिल तोखे ॾिए थो, हींअर तोखे ताक़त आहे, तोखे तुंहिंजी इज़त आहे, त हींअर माण्हुनि जी नज़र ग़रीबनि जी ख़ासनि तो ॾे आहे, माइटनि जी तो ॾे नज़र आहे, मिटनि जी, भाइरुनि जी, भेनरुनि जी, त ॾिसनि था त असांजो हींअर भाउ सुठी पोज़ीशन मां, सुठी ताक़त अथसि, हींअर ड्यूटी ते आहे, कीअं आहे, अलाह साईं ॾिनो अथसि, सभिनि जी नज़र तो ॾे वञे त मूंखे केतिरो ॾेई सघे थो, मूंखे केतिरो साथ ॾेई सघे थो, इंसानु केतिरो बि ॾींदो भला पूरे त कोन्ह थींदी कंहिंजी, पर जे न थोरो हुननि सां खिली बि ॻाल्हाई ऐं थोरो घणो हुननि खे मदद बि कई त बि हू ग़रीब ख़ुशि थी वेंदा, त असांजो यार माइट आहे, असांजो खून आहे, असांजे लाइ वरी बि कुझु करे थो, तूं न कंहिंजे लाइ रुॻो हितां सऊदी मां कंहिं ॾे ओॾे वॻो मोकिल, या हुनजे लाइ खजूर मोकिल, या ज़मज़म मोकिल, या कहिड़ी पेन वठी सुठी मोकिल, त हू केॾो न हू माण्हुनि खे अॻियां खिली ॻाल्हाए चवंदो ॾिसो यार मुंहिंजे लाइ हाजी साहिबु फलाणी शइ मोकिली आहे, फलाणी शइ मोकिली आहे, ऐं इहा शइ उते उन वटि उते बि मिलंदी 10 रुपए 15 रुपए या 20 रुपए मिलंदी, पर जेकी तो वटां शइ जेकी वेंदसि न उहा हुन वटि वॾी शइ हूंदी, तमामु वॾी हुन क़द्र वारी शइ हूंदी, छाजे लाइ हीअ तो मोकिली आहे तॾहिं, सो इहा छाजे लाइ उन इन खां भली बि वठी सघे थो, पर हीअ तो मोकिली अथसि, इन टाइम में माण्हू खे ॾेखारींदो वठंदो, हीअ ॾिसो न मूंखे हाजी खे बि मां यादि आहे न, हाजी खे बि मां यादि आहे,
त इहा हिकिड़ी आहे इन टाइम जी। तंहिंजे करे अलाह से हिते आख़िरी आयत में इहो चए थो वलनजिज़ अहसन मा कानू यामलून, अहसन मा कानू यामलून, जेको भला अमल उन टाइम में हींअर तुंहिंजो टाइम आहे, हींअर अलाह से तोखां इम्तिहान वठंदो, हिन टाइम जो इंसानु संभाल करे, हिन टाइम जो हींअर इंसानु ख़्यालु रखे। छाजे लाइ? छो इहो टाइम जेको आहे, इहो अमल जेको हींअर कंदे, इहो माण्हुनि जे नज़र में हूंदो ऐं अलाह ॾिसंदो त मुंहिंजो बंदो जंहिंमहिल मूं ॾिनोमांसि हाणे छा थो करे। पर जे उन टाइम में जेको अमल नंढो या वॾो कंहिंखे मुंहुं किनो करे इलाही, त उहो तो ते लिखिजी वेंदो त हिन पंहिंजे नेमत जो शुक्र न कयो ऐं ॿियनि ते वॾाई कई, कंहिंखे छिड़ब ॾिनई। ॾिसो त नबी करीम जॾहिं हुन जॾे खे रुॻो मुंहुं किनो करे ऐं छिड़ब ॾिनी, त अलाह से क़ुर में सूरत अबस नाज़िल कई, ओ नबी तूं काफ़रनि जे सरदारनि खे बि छॾ, हिन जॾे खे तूं किनो मुंहुं करे न ॾिस। सो नबी करीम खे बि झले थो इन शइ जी, छो जो हींअर इहो नंढी तूं कंहिंखे छिड़ब खणी तूं सम्झंदे त हल्की ॻाल्हि आहे, पर हुन अॻे जे लाइ तमामु वॾी ॻाल्हि हूंदी। इन शइ जो असांखे तव्हांखे सभिनि खे ख़्यालु करणु खपे, छो जो अलाह ताला असांखे क़ुर में सबक़ थो ॾिए त सम्झो। अलाह ताला असांखे तव्हांखे सबक़ दुनिया जा जेके क़ुर में ॾिए बि थो, असीं उन मां फ़ाइदो वठूं। हिते असांखे किसो थो यादि अचे हज़रत उमर जो, जंहिंमें हज़रत उमर ख़लीफ़ो हो, त मारकतल यमामा जेके नजद में जिथे हींअर रियाज़ जो शहर, उते जंग थी, वॾी जंग थी, उते वॾा सहाबी शहीद थिया। त उते हिकिड़ो शहीद थियो सहाबी तुफ़ैल बिन अमर अद्दौसी, उते ई शहीद थियो ऐं उनजे पुट जो हथु साॼो जेको कटिजी पियो जंग में। त मोटी आया, जॾहिं फ़तह थियो अल्हम्दुलिल्लाह मोटी आया, आमरो पुट हुयुसि। त उते जॾहिं मोटी आया त मदीने में जॾहिं आया त मदीने में खाधो हज़रत उमर ठारायो, त सभिनि खाधो अॻियां रखियो, त हीउ जेको आमरो उथी ऐं पासो पियो करे, त यानी मां हथु साॼा त कोन्हे, मां कीअं खावां माण्हुनि सां गॾु। त हिते हज़रत उमर सम्झी वियो ऐं हीउ छो नथो मोटे। हज़रत उमर चयुसि त हेॾे आहे लअलक तनहैत मिन अजल यदिक, तूं हथ जे करे तूं हटी थो वञी पोइते। त अञा यानी हथु सिर्फ़ु हथु हेठां थोरो कटियलु हुजेसि। त हज़रत उमर चयो क़ाल उमर वल्लाहि ला अदूक़ु हत्ता तख़लुतु बियदिक, मां त हीउ खाईंदुसि न जेसिताईं तूं हथ सां इन सां जेका हथ कटियल सां खाई, ऐं इन हथ सां जेको तूं खाईंदे त मां बि खाईंदुसि, जीअं न त मां बि न खाईंदुसि। त हज़रत उमर चयुसि त वल्लाहि जेके बि माण्हू हिते वेठा आहिनि कसम खणी, हज़रत उमर चए थो अहिड़ो माण्हू न आहे हिते असांजे वेठल में जंहिंमें कंहिंजो उज़बो जन्नत ॾे पहुतो ऐं ॿियो हिते असां वटां तोखां सवा, छो जो तुंहिंजो हथु कटिजी पियो। पोइ उन पंहिंजे हथु कटियल सां हुन भाॼीअ में उन हथु विधा जेको हथु कटियल हुउसि, ऐं हज़रत उमर बि खाधो। पोइ ॾिसो न हज़रत उमर केॾो ख़्यालु रखंदो ग़रीबनि जो, जा आजिज़नि जो, जा जेके माज़ूर था थियनि। इहा असां बि ईअं कयूं न, असां बि इन रस्ते ते हलूं, छो जो अबू बकर सिद्दीक़ अबू उमर बिन ख़त्ताब ॾिसो न ख़लीफ़ो हो, पर हथु कटियल वारे जो ख़्यालु रखी त हीउ शर्म थो थिए हिनखे, ऐं हीउ हींअर मानी नथो खाए। तंहिंजे करे चईंसि कसम खीं तूं न खाईंदे मां बि कोन खाईंदुसि, ऐं तुंहिंजे हथु कटियल सां ऐं तूं इहे जिन मानी में हथु विझंदे त मां बि विझंदुसि, जीअं न त न विझंदुसि। ॾिसो न केॾो असांजा ख़लीफ़ा, इहे असांजा वॾा हुआ। इन्हनि जो इंसानु ॻाल्हि करे मुंहुं मथे करे ॻाल्हाए। अलाह ताला असांखे तव्हांखे तौफ़ीक़ जे हिदायत जे। हादा वल्लाहु अअलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।